चंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम। श्री राम जय जय राम। राम कथा में रउआ लोग के स्वागत बा। काल जहाँ कथा सुनावल गईल छोड़ल गईल गुरु महिमा गोस्वामी जी बतैनी, जहाँ बतावल जात रहे कि मोक्ष मूलम गुरु कृपा। मोक्ष कैसे गुरु जी की कृपा से मिलेला। उदाहरण देवल गईल कि अग्नि मंथन करके आग प्रकट करावल जाला और एक बार अग्नि प्रकट हो गई तो सब दिया बारे खातिर अलग अलग अग्नि मंथन ना होला। वही बड़का जलत बरत दिया का लगे सब दिया के ले आवल जाला, लौ से लौ लगावल जाला, बतिहर से बतिहर सटावल जाला तो बुतैलो दिया जरे लगेला। कई बार देखल गईल बा कि जरत दिया का लगे बहुत सारा दियरी के ले जाइल जाला और वो ना जलेलन। काहे? उमें बतिहर नहीं खे, ये बुझली तेल नहीं खे। तेल बत्ती ना होई तो कितनो बड़ अग्नि का लगे ले जाइल जाई तो दिया कैसे जरे। कई बार कई दिया जलेला लेकिन वो जरत जरत तुरंत फक से जर के खत्म हो जाला। कतना गुरु जी का लोग का लगे, संत का लगे लोग जालन और थोड़ा दिन तक बड़ा अच्छा लगेला और ओकरा बाद उनकर दिया बुझ जाला, बुता जाला। तो मन में होला कि पहले जब हम ऐनी तो बड़ा अच्छा लागत रहे, बकिर अब काहे अच्छा नहीं खे लागत। सच तो ई बा कि राउर खाली बतिहर रला, बतिहर बतिहर जर गईल, अब हमें तेल नहीं खे। तो बतिहर के साथ साथ तेल भी दियरी में होके के चाहे। ये तेल और बतिहर का श्रद्धा और विश्वास भगवान खातिर और गुरु खातिर। श्रद्धा विश्वास हुई तो जीवन के दियरी जरत रही, वो कभी ना बुताई। मोक्ष मूलम गुरु कृपा। गुरु महिमा के गान गोस्वामी जी कईनी चौपाइयन के माध्यम से आई। कुछ चौपाई हमने लेता नहीं। बंदऊ गुरु पद पदुम परागा, बंदऊ गुरु पद पदुम परागा। सुरुचि सुवास सरस अनुरागा, सुरुचि सुभाष सरस अनुरागा। अमीय मोरी मय चूरन चारु, अमीय मोरी मय चूरन चारु। समन सकल भव रुज परिवारो, समन सकल भव रुज परिवारु। सुकृति संभूतन विमल विभूति, सुकृत संभूतन विमल विभूति। मंजुल मंगल मोद प्रसूति, मंजुल मंगल मोद प्रसूति। मंजुल मंगल मोद प्रसूति। जन मन मंजू मुकुल मलहरनी, मन मंजू मुकुर मलहरनी। किए तिलक गुण गण बस करनी, ये तिलक गुण गण बस करनी। बंदो गुरुपद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। गोस्वामी जी लिखतनी कि गुरुदेव के चरण के गोड़ के वंदना हम करतनी, जोन सुरुचि पूर्ण बा, मतलब निमन लागे वाला बा, सरस बा और कृपा करे वाला बा। गुरु चरण के धूली ही, माटी ही
सबसे बड़ा कृपा करे वाला चीज बा। गुरु महिमा के गान गोस्वामी जी यहाँ कही नहीं। सचमुच हमनी के हिंदू धर्म में, भारतीय संस्कृति में गुरु सबसे बड़ा देवता होला। यही से हर पूजा पाठ में पहले गुरु जी की पूजा कइल जाला। गुरु की महिमा अपार बा। जिकर गुरु के हो ना होला ओकरा के लोग गारी देवलन, कहलन निगोड़ा हा। और बिना गुरु के आदमी से पहले के जमाना में कोनो साधु दक्षिणा भी ना लेते रहे, कोनो दान भी ना लेते रहे। पहले पूछे कि राउर गुरु के हा। आजकल जमाना बदलल बा, के केकरा से पूछता कि गुरु बा कि ना। शास्त्र हमनी के, ग्रंथ हमनी के, वेद पुराण हमनी के प्रमाण बा। इस शास्त्रन में लिखल बा कि जेकरा गुरु नइखे ओकरा पूजा पाठ के पुण्य न मिलेला, ओकरा दान के फल न मिलेला। तो कन्यादान तो सबसे बड़ा दान होला। बिना गुरु दीक्षा लेवल आदमी कैसे कन्यादान करे। तो जल्दीबाजी में पंडित जी कुछ विधि करा देवनी कि ये बाधा दूर हो जाओ। बाकी जिंदगी में, जब जिंदगी में कुछ पावे के बा तो काहे न पहले ही से विचार करके कोनो सच्चा संत से, कोनो साधु से गुरु दीक्षा ले लेवे के चाहे। हमनी के इतिहास गवाह बा कि जे भी महापुरुष से धरती पर भइल, कहीं ना कहीं उनका गुरु जी की कृपा उनका साथे रहल। नरेंद्र कभी विवेकानंद ना बनते जब तक ठाकुर रामकृष्ण परमहंस के गुरु न बनते, उनकर कृपा न हुए थे। शिवा कभी भी छत्रपति शिवाजी न बनते जब तक उनका ऊपर समर्थ गुरु रामदास की कृपा न हुई थे। छत्रसाल कभी छत्रसाल न बन पाते जब तक उनकर गुरु प्राणनाथ के उनका ऊपर कृपा न हुए थे। गुरु दत्तात्रेय की कृपा पहले मत्स्येंद्र नाथ, और उनकर कृपा मिलल गुरु गोरखनाथ के। नाथ परंपरा शुरू भइल। कबीर दास इतना बड़ा ज्ञानी भैनी और उनकर गुरु रनी रामानंद जी। इहो कहल जाला कि जब अपना गुरु का लगे कबीर दास जी गैनी दीक्षा लेवे तो परीक्षा लेवे खातिर गुरु जी उनका के इनकार कर देनी। संत कबीर बहुत छोटा रही, बालक रही, मन में बड़ा तकलीफ रहे कि हमारे गुरु जी दीक्षा ना देनी हमरा के। तो नियम रहे कि रोज गुरु रामानंद जी बनारस के घाट पर नहाए जाएं। 4 बजे भोर में जब अन्हारा रहे तो अन्हरिये में जाएं। एक दिन कबीरदास सीढ़ी पर सुत गईनी। जैसे गुरुजी वहां से चलनी, गुरुजी के गोड़ कबीरदास पर पड़ल। वहां का बुझनी की कोनो कुत्ता है तो राम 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 कहे लगनी। कबीरदास कहनी गुरुजी मंत्र मिल गए हमरा, रौरा मुख से मंत्र मिल गए, आज से हम शिष्य हो गए। नहीं तो कबीरदास रामानंद की कृपा से, रैदास रामानंद की कृपा से, संत पीपा रामानंद की कृपा पैनी और मीराबाई की कृपा मिलल संत रैदास के। गुरु परंपरा के बहुत बड़ा श्रृंखला बा। गुरु की कृपा से जिंदगी धन हो जाला। हमनी के धर्म गुरुता के धर्म है। हमनी के धर्म गुरु शिष्य के संबंध के धर्म है। पहले के जमाने में वेद पुराण लिखल किताब में ना रहे। किताब में लिखल ना रहे तो ओकरा की श्रुति स्मृति कहाए कि गुरु जी से सुन के जौन ज्ञान शिष्य का मिले वह जीवन में उतारे। गुरु जी जैसन जी ही वैसन जीवन देख के शिष्य ओकरा के अपना जीवन में उतारे। यही से कहल जाला कि कभी भी किताब पढ़ के, शास्त्र पढ़ के केहू साधु ना बने। साधु पढ़ के किताब लिखल जाला। साधु के जीवन के व्यवहार देख के ग्रंथ लिखल जाला। तो गुरु महिमा से, गुरु शिष्य परंपरा से संस्कृति आगे बढ़ल। श्री राम जय राम। एक बार एगो राजा के राज्य में एक आदमी के फांसी की सजा सुना दिया। मंत्री जी कहने की फांसी की सजा तो हमने सबके देवनी जी ऐसन गलती करेला, काहे ना ये आदमी के अलग तरीके से सजा दिया हो। तो राजा पूछे लगनी कि कैसे दिया ये। मंत्री जी बताइनी कि हमनी का राज्य में एगो ऐसन महल बा जोना में 84 लाख किवाड़ी बा। सब किवाड़ी बंद कर दियाई, सब दरवाजा बंद कर दियाई। एगो दरवाजा खोलल जाई, काहे कि ये जोन आदमी बा जोना के सजा दिया था ये आन्हर है, ये अंधा बा,
एकरा ना लौके। एगो दरवाजा खोल दियाई, छूट दे दियाई कि अपना मन से निकले के चाहता निकल जा। तो राजा कहले अगर निकल गई तो मंत्री जी कहनी कि हमार दावा बा कि ये अंधा ये आन्हर एमे से बाहर नहीं निकल सकत। ओकरा के जब खबर ही मिलल तो अंधा नाचे लागल खुशी से कि भगवान के ऐसन कृपा बा, राजा दयालु बाड़ा ना कि हमार फांसी के सजा राजा साहब माफ कर देनी। महल में जब वो कैदी के ले गई तो खुशी से चले लगल। आन्हर रहे, लौकत ना रहे तो देवाल छू छू के आगे बढ़े लगल। बढ़त बढ़त आगे 1 2 3 100 1000 सब केवाड़ी पार करत जैसे वो 83,99,999 केवाड़ी पार कैलक। खुलल दरवाजा सामने आयल। कई महीना गुजर गई रहे, कई महीना बीत गई रहे, नहिले ना रहे, देह में पसीना आवत रहे। तो ये पसीना में जैसे खुलल दरवाजा का आगे से वो चलल, उन्हें से हवा बहल बयार आयल। ठंडा ठंडा हवा जब लागल ओकरा तो ओकर शरीर में खुजली होखे लगल। तो देवाल छुअल छोड़ के वो खुजली करे लगल, खजुआवे लगल और गोड़ आगे बढ़त गई। खुलल दरवाजा छूट गई, वो आगे बढ़ गई। फिर हिंगई 84 लाख के चक्कर, फिर जब आए केवाड़ी का लगे खुलल और तब ओकरा खुजली हो जाए और आगे बढ़ जाए। संसार में हर जीव, हर आदमी एगो कैद खाना में आइल बा। ये 84 लाख योनि के दरवाजा बा। एगो दरवाजा एमे खुलल बा, एक एगो केवाड़ी खुलल बा। कहल जाला कि यह अंतिम पड़ाव यात्रा का, आगे प्रभु का घर है। यह आखिरी दरवाजा है जहां से भगवान के घर जाए खातिर निकलल जाला। बकर जैसे ही हमने यहाँ पहुंचे नहीं, ठंडा ठंडा हवा शुरू होला। जन्म जन्म के कुसंस्कार जागृत हो जाले, जाग जाले। और लोभ मोह काम क्रोध के हवा जैसे लागेला कि आदमी वही में खुजरी करत करत आगे बढ़ जाला, फिर 84 लाख के चक्कर में फंस जाला। तो कई लोग प्रश्न करेला कि केहू वजह खड़ा ना रहे, केहू ऐसा ना रहे जो बता दे कि ये दरवाजा ये किवाड़ी खुलल बा, बाहर निकल जा। वजह केहू खड़ा रहे और बार बार ये आवाज देवे बोले कि बेटा निकल जा, ये एगो खुलल दरवाजा बा, ये खुजली के चक्कर में मत पड़ा। तो वो आदमी अनहरा का कहे? वो कहे कि हमार सहायता करे के चाहता नहीं, तो हमार खुजली तनी पीठ तक हाथ नहीं खे चौपत, तनी आँख के पिठवा के खुजवा दी। एकर मतलब बुझता नहीं। वो आदमी जो बाहर खड़ा बा वो सदगुरु है, वहाँ का गुरु जी हैं। आइल बनी ये बतावे खातिर कि बबुआ बेटा निकल जा, ये वो खुलल दरवाजा बा, न तो फिर 84 के चक्कर में तू पड़ जाइबा। तो हमने कहने कि गुरु जी कृपा करे के बाद एगो नौकरी लगा दी, कृपा करे के बाद तनी एगो बिजनेस करा दी, तनी ही हमार पोस्टिंग करवा दी। ये संसार के खुजली है। सदगुरु से, गुरु जी से मांगे के बाद तो यही कहीं कि गुरु जी ये खुजली से मुक्ति कराएं, या खुलल दरवाजा पर रउआ खड़ा बनी तो निकाल दी हमरों के ये भवसागर से। 3 तरह के गुरु होला लोग। कहल जाला कि एक गुरु तो समझा के छोड़ देवेले, दूसर गुरु तनी दबाव डाले कि निकल जा, और तीसर गुरु पकड़ के घसीट के खींच के बाहर निकाले ले और मुक्ति के रास्ता पर पहुंचावे। गुरु की महिमा अपार बा। श्री राम जय जय राम। एक बार संत नामदेव, संत गोरा कुम्हार, ये लोग सब महाराष्ट्र के बड़ा संत भइल बा। एक जगह इकट्ठा भइल लोग। तो संत गोरा कुम्हार का लगे एगो बर्तन रहे माटी के, जेकरा लगे ले जा कि वहां का ठोकी और टन टन आवाज आवे तो यह मानल जाए कि ये बहुत बड़ा परम पहुंचल संत बने यहाँ का। और जेकरा लगे बजैला पर आवाज ना आवे तो यह मानल जाओ कि यहाँ के संत होके में अभी कमी बा। संत ज्ञानेश्वर के लगे ले जाके ठोकनी तो टन टन आवाज आयल, उनका बहन के लगे ले जाके ठोकनी वहू जा आवाज आयल। संत नामदेव से कहल कि अब रवो लगे जांच लियाओ, तो संत नामदेव कहे लगनी कि कुम्हार का बताई कि हम साधु बानी की ना। सब लोग कहे लगल कि रउआ परम संत बने, रउआ बड़ा संत बनी, बकर एक बार जांच करा लो में का दिक्कत बा। जैसे वो बर्तन वहां बजावल गई, आवाजें न आयल।
उनमें से आवाज ना आयल। अब संत नामदेव बड़ा दुखी भईनी कि भगवान हमरा के रोज दर्शन देवे नहीं, अभी तक हम संत नहीं भइल। जाके रोए लगनी भगवान का लगे पुका फार के कि हे प्रभु, आज रउआ शिष्य के बेइज्जती हो गई बा। भगवान प्रकट भईनी, भगवान प्रकट भईनी तो भगवान पूछनी कि बतावा का दिक्कत बा। तो सब कथा बतनी कि हम गए नहीं है, एगो बर्तन में आवाज ना आयल ह, तो कलख लो कि हम अभी संत नहीं के भइल। तो रउए प्रमाण बानी, बताई कि हम अभी संत भइल बानी कि ना। तो भगवान कहने की बेटा तू भक्त बाड़ा लेकिन अभी संत नहीं खा भइल। तो हम संत कैसे नहीं खी भइल? तो भगवान बतावे लगनी कि बिना गुरु दीक्षा ले ले के वो संत ना होला। भक्ति करके, प्रार्थना करके, समर्पण करके भगवान के तो पावल जा सकता, लेकिन भगवत्ता बिना गुरु की ना मिलेला। भगवान मिल जाए तो भगवान शिष्य से इतना प्रेम करेनी, भक्त से, कि ओकर कमियों पर ध्यान न देवेनी। लेकिन गुरु जी तो एगो धोबी जैसन होनी कि पटक पटक के, धो धो के, फींच फींच के साफ करेनी। एकदम आत्मा के परमात्मा से मिला देवे वाला काम गुरु जी ही करेनी। तो गुरु की महिमा बहुत बड़ा बा। गुरु जी के वंदना के बाद गोस्वामी जी महाराज धरती पर विचरण करे वाला एगो साक्षात देवता जे साधु संत ब्राह्मण होला ओकर वंदना करतनी। बंदौ प्रथम महिषूर चरना, बंदौ प्रथम महिषूर चरना, मोह जनित संशय सब हरना, मोह जनित संशय सब हरना, सुजन समाज सकल गुण खानी, सुजन समाज सकल गुण खानी, करहु प्रणाम सप्रेम सुबानी, करहु प्रणाम सप्रेम सुबानी, साधु चरित शुभ चरित कपासु, साधु चरित शुभ चरित कपासु, निरस विशद गुणमय फल जासु, निरस विशद गुणमय फल जासु, निरस विशद गुणमय फल जासु, जो सही दुख पर शीघ्र दुरावा, सहित दुरावा, बंदनीय जय जग जस पावा, वंदनीय जेहि जग जस पावा, मुद मंगलमय संत समाजु, मुद मंगलमय संत समाजु, जो जग जंगम तीरथ राजू, जो जग जंगम तीरथ राजू, राम भगति जहाँ सुर सरिधारा, राम भगति जहाँ सुर सरिधारा, सरसई ब्रह्मा विचार प्रचारा, सरसई ब्रह्मा विचार प्रचारा, सरसई ब्रह्मा विचार प्रचारा, बंदौ
प्रथम महीसुर चरना। सबसे पहले धरती पर चले वाला जे महीसुर बा, मही मतलब धरती और सुर मतलब देवता। धरती पे चले वाला जे देवता बा उनकर वंदना गोस्वामी जी करतानी। श्री राम जय जय राम। आज की कथा यही जा विश्राम ली, फिर काल रवा के एकरा आगे सुनावल जाई। आई कथा के विश्राम करे खातिर भगवान नाम के कीर्तन हमने साथ में करें। हमरा साथे रवो लोग गाई भाव से। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। राधे गोपाल कृष्ण गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। गोविंद गोविंद गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी। राधे गोपाल कृष्ण गाइए जी। राधे गोपाल कृष्ण गाइए जी, राधे गोपाल कृष्ण गाइए जी।